जय धर्म। एकासे का इन्नेला बेंजा गही सीजन अंड़सकी रई, तो नाम डॉक्टर हरि उराँव सरस ती अख़ओत का बेंजा गही पैत नू। तो अदी ती मुन्द एन तेंगा बेद्दन का डॉक्टर हरि उराँवस जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा विभाग गही कोऑर्डिनेटर रहचस और विश्वविद्यालय कुँड़ुख़ विभाग गही HOD हूँ रहचस। तो नाम अख़ओत का कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू बेंजा सर एकासे ओरे मनी। हाँ, होरमारिन जय धर्मे। कुँड़ुख़र मझी नू बेंजा गा ओरे मनी, अगर आलर एरनर की कुक्कोस बेंजरना लेखे मंजस केरस, परदियस केरस। और एकअम कुक्की हूँ अन्नेम बेंजरना लेखे परदकी केरकी रई। होले कत्था कछनखरनर आलर का रे, पद्दर गुट्ठी चाहे बजार हाट नू एकसन हूँ कत्था गुट्ठी मनी के मला, फलनस गे माने बेंजो बअलदर, आस गे एरालदर कुक्की गुट्ठी। होले आ फलना पद्दा ता फलनी कुक्की जे नू अन्ने ठीक रई, बेंजरना बेसे दव रई। होले अदिन अगर बात कमचका ती दव मनो पहें अन्ने मनी, अन्ने ओरे मनी। ताकेर सोचनर का ती नेक आगेम तो काना चाही बात नना गे तो आर कुँड़ुख़र ही बेंजा नू अगुवर मन्नर। अच्छा, अगुवर। तो अगुवा से इन्ने कालोस, लेकिन इन्ने बात रई कि कुँड़ुख़र ही बेंजा नू मला कुक्कोर तरती की ओरे नन्नर। कुक्कोर तरतर कुक्की तरता कानर। अच्छा। ईद अजम कोहा कत्था रई, खट्टर मझी नू आर कुक्की तरतरिम कुक्को बेद्दनर। पहें कुँड़ुख़र कुक्कोरिम कुक्की बेद्दनर। तो अगुवस कादस कुक्की तरा। तेकर अगर, हाँ, कुक्की तरता बओर की, हाँ, फलना कुक्कोस गे बअलदर आस गे। हाँ, ने गा बेसिम रअदस ठीकेम रई, अगर बात ओक्कना बेसे रई, होले अगुवस इजो कुक्को तरता नू बरओस की तेंगोस का मला, आ पद्दा नू फलना तंगदा, आ कुक्के जे नू ई कुक्कोस गे ठीक मनो पहें से तो आर गा तैयार मना लगनर चे आगे। तो काना बरना मनो होले जे नू। अच्छा। तो होले इजो तरतर बओर की अन्ती अगर आर खुसिम रअनर चिआ बेद्दनर, होले अदिन अन्ती कालोत की किचरी कुरतोत। हाँ, होले अदिन एन्देर बअनर से? किचरी कुरतअना नेग हिके ओन्टा। नेग हिके। और किचरी कुरतअना नेग हिके तो किचरी कुरताचर, हाँ, हाँ। होले आद पक्का पक्की मनी काली, मने के ठौका मनी काली। किचरी कुरताचर होले। अच्छा। और किचरी कुरता गे अज्जम बग्गे आलर मल कानर। मल कानर। हाँ। और आ कुक्के तंग्यो तम्बर गे हूँ होले किचरी मा चिअनर। कुक्के गे एकला किचरी, पुना किचरी खेंदनर की कुरता गे कानर। अइय्या जोक मेतर रअनर और जोक मुक्कर पेल्लर हूँ कानर अइय्या। लेकिन ढेर बग्गे मला, माने छव सात झन काला मनर, माने आठ नौ झन, 10 झन गुट्ठी अन्ने कानर। कानर। और अक्कुन एकसन एकसन एथरई कि बग्गे हूँ चइल कानर। तो किचरी कुरता गे ढेर बग्गे आलर गे मा काना चाही। मा काना चाही। हाँ, जुक्की आलर गेम काना चाही। अच्छा। तो आद किचरी कुरतानर की किर्रनर। किर्रनर कानर। हाँ, किर्रनर कानर। हाँ। तो पक्का पक्की मनी के। पहें सर, पहले गा सर, जैसे कुक्को ये पच्चो पचगिर बग्गे पाही गुट्ठी काला लगियर। मुदा इन्नेला जोंख़र पेल्लर हूँ अकय बग्गे काला लगनर सर। इन्ने नू नम्है ख़ोंड़हा गे एन्देर घटा या नफा मना। हाँ, एंगा लग्गी नीन बआ बेद्दल दे होतई, का मला ई जे किचरी कुरतचका ख़ोख़ा, हाँ, जे नेग ख़ोख़ा अन्ने कानर अदिन कोहाँ पाही बअनर। कोहाँ। तो कोहाँ पाही काला लगनर एंगा लग्गी कि अदी पैत नू नीन बआ लगदय होतई। हाँ, कोहाँ पाही। तो कोहाँ पाही आगे काला लगियर नीन ठौकम बआ लगदय। तो कोहाँ पाही काला लगियर तो अइय्या मला बग्गे माने कोहाँ पाही नू पच्चो पचगिर काला लगियर, आर पच्चो पचगिर एन्देरगे काला लगियर का, आर पच्चो पचगिर ईगे काला लगियर, आर बेंजा नू बरात मा काला लगियर पच्चो पचगिर। अच्छा, आर जोंख़र पेल्लर माने कि कालोर बरात। जोंख़र पेल्लर गे पाड़ा बेचा गे, नला डेगा गे, तारिम ओंगोर औंगे गे आर काला पचगिर अनत जुक्की काला लगियर। अच्छा। औंगे आर गे कुक्के तरता एड़पा पालिन एरना, कुक्के तरता आलर गने भेंट घाट नन्ना एकासे रअनर, आर ही खानदान ख़ल्ल उखड़ी एड़पा पाली एकासे रई अदिन पचगिर एकौले एरोर, औंगे आर गे काला गे कोहाँ पाही लेखा मना लगिया। मना लगिया। पहें अक्कुन ईद जे नीन बआ लगदय, नीन अक्कुन ईदिन सवाल लेखा मेना लगदय, नहीं दव कत्था है के, ई एन्ने गा जोंख़र गे कोहाँ पाही नू जिन्नल के अनत बग्गे काला लगनर, आर गे मल काना चाही। मल काना चाही। पचगिर गेम काना चाही। और खास खास एड़पा पल्ली तर आर ही जे इष्ट कुटुम्ब रअनर, पाहियर रअनर, नता गोता आलर रअनर, आर गे नेका गे आ कुक्कोसिन, चाहे आ कुके ही बेंजा गुट्ठिन, खास खास आलर। आर गे काना चाहिए, अच्छा, अच्छा। अन्ने मन्ना चाहिए। तो अक्कुन जे मना लगी मला आद मलदव दिम मना लगी। इदिन एस्तई किन भी रोक छेक मन्ना चाहिए। मन्ना चाहिए। सर, और ओन्टे कत्था, जैसे पहले गा मुरुख किचरी गुट्ठी पुरुख चिआ लियर सर, तो बग्गे किचरी चिअना दव का ढिबा चिअना इन्नेला दव मना लगी सर? मला, हाँ, अने दव कत्था बअलदय नीन। एरा पहले गा, पहले परिया नू काला लगियर तो खाली जे खास खास एड़पा ता आलर जे रहचर मला, और एकदम और हेद्दे ता पाहियर, तंगता ची मामू बगर मनंगियर, तो अन्ने लेखा आलरिम किचरी कुरता लगियर, आर आरिम किचरी कुरता लगियर। होरमर जे पाही बरअनर कोहाँ पाही, आर होरमर गे किचरी चिअना मल रहचा, मा हूँ चिआ लगियर। पहें अक्कुन अन्ने नना लगनर। पहें ईद मलदव मना लगी, किचरी गुट्ठी चिआ लगनर। तो आर मने एका मने किचरी गुट्ठी नू चिअनर, आर कूरा डबरा गे हूँ, अत्ता पुंदरा गे हूँ मा बना लगी। और अदिन मेना गे ईद हूँ बरई कि मला अबड़ा किचरी नू नन्ना रई कोहाँ पाही गुट्ठी मने ख़ने अइय्या चिअना, अन्ने हूँ बअनर। तो इबड़ा मल मने, तो आगे गा मा चिआ लगी। आगे आ कुके हिके, होले आदे गे ढिबा गुट्ठी दिम धरता लगियर। अच्छा, ढिबा धरता लगियर। हाँ। 5 रुपया, 10 रुपया, 20 रुपया, जे भी मनो, ढिबा। ई मला के 1000 रुपया चिअना ते अन्ने हूँ चलो मा रहचा। मा रहचा। चलो मा रहचा, पहिले लेखा अन्ने मना। मना लगी। मतलब कि किचरी चिअना ती बग्गे, मने ढिबा चिअना ती इन्नेला दव मना। हाँ, मने पहले नना लगियर तो हाँ, हाँ। नम्है जे अगर एकदा दव चलो हिके, हाँ। दव नेत नेग हिके, अदिनुम इंजरना चाहिए और अन्नेम लेखा नमा गे नेत नेग नन्ना चाहिए। होले आद खोड़हा गे, होरमर गे दव मनो। दव मनो। और जैसे सर इन्ना आ बारी मेंजकन कि जैसे पेल्लर जोंख़र इन्नेला बग्गे पाही गुट्ठी नू काला लगनर, इन्ने नू खर्चा हूँ बग्गे मना लगी सर। तो हाँ, खर्चा हूँ बग्गे मना लगती। अगर कानर ई 10-20 हजार गे, 50 गे होला सन 200-300 चइल कालोर। 200-300 कालोर। होले गा मुर बेंजा लेखा खर्चा मना लगी। हाँ। तो बेंजा लेखा खर्चा मल मन्ना चाहिए अन्ने। और एरा जोंख़र पेल्लर हूँ कोहाँ पाही नू चइल कानर, बरात नू हूँ आरिम कानर। होले गा निंगा कोहाँ पाही नू पचगिर गे उमर दराज आलर गे काला गे मुका दिम मल लगे लगी। और ई जे अनत बग्गे आलर कालनर, तो ईद हूँ मलदव मना लगी। एन्देरगे कि नमा गे खोड़हा ता आलर गे घोखना चाड़री का, खोड़हा नू एरा अमीर मन्नर, गरीब, धनगर मन्नर, धनी मन्नर, एन्ने। पहें अक्कुन जब चलरा केरा, चलो लेखे मंजा केरा ईद। ओन किसिम रीति रिवाज लेखे मंजा केरा। ख़ने गरीब आलर, मलका आलर हूँ, ख़ल्लन अदिगे बीसा लगनर, तो बंधा नना लगनर, तो ऋण बरन होअनर, अत्तु की आर गे अजम दिकदारी मना लगी। अब नम्है खोड़हा गे हूँ। खोड़हा गे दिकदारी मना लगी। अरे ने उंगो आलर गा खर्चा नना चाहनर, कुल्लू आलर भी बग्गे खर्चा नना ही, चिहुट नना ना, तो आर ही ख़ल्ल उखड़ी के बीसरा काला लगी। आरिन एरा एरा की हूँ, हाँ। सर, बहुत बग्गे ख़ल्ल गुट्ठी हूँ बीसा के खर्चा नना लगी। हाँ। एन्ने नू नम्है खोड़हा गे ईद मलदव मना लगी, मलदव कोरआ लगी। कोरआ लगी। तो इदिन एकासे नाम कंट्रोल ननो, एकाने जुक्की आलर कोहाँ पाही नू कारो, तो अदिन एकासे दव मनो, इदी मइय्याँ नमा गे विचार विमर्श नन्ना अजम बग्गे चाड़ रई। चाड़ रई। काहे कि खोड़हा नू अमीर गरीब होरमे किसिम आलर मन्नर। तो नमा गे खोड़हा नू होरमारिन होअना की काना रई। खोड़हा नू। औंगे इदी मइय्याँ विचार, चिंतन, लूरगर आलर गे, कोहाँ आलर गे, मइनगर आलर गे, इबड़ा कत्था मइय्याँ अनेत घोख होइना चाहिए, विचार विमर्श नन्ना ही अजम बग्गे चाड़ रई। हाँ, धइन सर, इन्ना ता अकय धइन, जे नम्है खोड़हा गे एन्ने कत्था बरना चाही और इदी खोड़हन जे मना लगी इद्दू ती नमा सुधार नना गही अकय चाड़ रई। सही सर। लक्ष्मण बाबू, नीन हूँ अजम दव सवाल गुट्ठी मेना लिखे, मेन्ता मेना लिखे। औंगे खोड़हा ता मेनू आलारिन हूँ धइन बअदन और निंगन हूँ धइन बअदन कि अने दव दव कत्थन नीन मेंजके। इन्ना इदिम खोड़हा गे चाड़ रई, इबड़ा कत्था मइय्याँ कछनखरना चाड़ रई, और इदिम मइय्याँ चिंतन मंथन नन्ना ही चाड़ रई। औंगे निंगन हूँ धइन बअदन। और होरमारिन जय धर्मे।